पेश खिदमत शीदेदा चबूतरा। ओए लेट हो गई, आओ चलिए। उई बहुत गर्मी है। सफर पता नहीं किथे गई सुबह दा। पहले चीते तेरा खिलौना पागल है, मैं आपे सुट गया सा। आज मैं स्कूल ना पॉपकॉर्न खावांगा ते नाल मैं देखांगा जैकी चैन दी मूवी। बड़ी मजे दी फिल्म है ये। आज कैसा जा यार तंग ना कर, फिल्म देखन दे। बाल उची कर लवा इना दी बालों तो बचांगा ना। ओए की ए दिमाग खराब करदा पे मेरा। फिल्म ही नहीं देखने दे पे। लो नेट भी बंद हो गई। Może najpierw ustawię. चल मैं USB च रखी सी ओंदे चो वेख लेना वा। ओए नेट ले दा फोन आंदे बिल नहीं देता तो नेट भी बंद करते तो फोन करी जान दे। कोई गल नहीं, मैं USB चो वेखांगा। ए तू चुप कर, फिल्म वेखन दे मैनू। ओए मेरी USB किने फॉर्मेट कीती है? नेट ले दी पेंदी सीडी मेरा दिमाग खराब होता मेरा। ये अज बाजी दा भी आंदे मैं लत्ता तोड़ देनियां ने। चल चलिए फिल्म मेहरबानी तेरी फिल्म आने से। कोई है तो नहीं?